टंडन जिया तेज हयाती। इन दौर में आड़ेल पालण खां सवाइ वॾे राय पर नथी हली सघे। मामा साईं कीअं बि करे कहिड़ी बि कोशिश करे हिन शेरूअ खे घुराए। हिन शाह ज़माना वांगुरु प्यार सां आई सही, पर शेरूअ खे घुरा। शेरूअ खे हिकिड़ी बुचकर नमूने दौड़ंदो ईंदो, ये कुकुड़ ताणे ते दौड़ंदी ईंदी आहे। मामा साईं मूंखे इजाज़त ॾियो त मां चाचा साईं जा वञी पेर पकड़ां ऐं उनखे राज़ी करे उनजी धीअ सां शादी कयां, त जीअं मुंहिंजो सरदारीअ वारो ख्वाब पूरो थिए। मामा शमीर, शाह ज़मान तोखे रोशनीअ जो संग कॾहिं बि कोन ॾींदो। तूं अचाइजूं फड़कियूं न हण, ज़ारियूं बि थो हणी, छो जो तुंहिंजा इरादा शाह ज़मान जे अॻियां वाखा थी चुका आहिनि। ओ ॼाणे थो त तूं सिर्फ़ दिलकत ऐं सरदारी जो पुखियो हुई। मामा साईं सिर्फ़ हिकिड़ी कोशिश करे ॾिसां, कोई बनी त बनी, न त दाल रोटी। पर मां नथो चाहियां तो जो नौजवान शाह ज़मान जे अॻियां झुके वञी। उहा तुंहिंजी मर्ज़ी आहे। हाँ दोस्त, पर खबर है कल बहादुर खान आप जो करे रेस बहादुर खान अलाए कहिड़ियूं सोचनि में गुम आहे। इन्हें छोरे जे दिमाग़ अञा ससी वारो भूत निकिरे नथो। हा रेस, ॿुधो आहे त ससु जी शादी थियण वारी आहे। शायदि इहो ई सदमो अथसि। बहादुर खान ॾे ख़बर अॼुकल्ह तूं कहिड़ी दुनिया में आई। बाबा साईं, जीअं जीअं ससुई जी शादी जा ॾींहं वेझो थींदा था वञनि, तीअं मुंहिंजो साह घुटजंदो थो वञे। बहादुर खान ससुईअ जो ख़्यालु पंहिंजे दिलि मां कढी छॾ, छो त ससुई तुंहिंजे नसीब में ई न आहे। तूं हरू परेशान न थी। बाबा साईं, मां पंहिंजो पाण खे विसारे सघां थो, सॼी दुनिया खे विसारे सघां थो, पर ससुई खे नथो विसारे सघां, छो जो ससुई खे विसारण मुंहिंजे वस में न। त पोइ छा तुंहिंजे परेशान थियण सां ससुई तोखे मिली वेंदी? बाबा साईं, मूंखे हथियार खपनि, माण्हू खपनि, मूंखे अव्हां जो साथ खपे। मां हर हाल में ससुई खे खंबे खणी ईंदुसि। बहादुर खान, हिन काम में तूं ॿ दफ़ा ग़लती इहा करे चुको आहीं, पर तोखे ससुई न सिर्फ़ रसवाई मिली आहे, रसवाई। त पोइ मां इन जमाल खे घोट थियण खां पहिरियां ई घोटे ईंदुसि, पर ससुई के ॿिए न थी। पुट, तोखे मुंहिंजी हिकिड़ी सुहिणी सलाह आहे। सलाह इहा आहे त तूं माठड़ी करे घर में चुपचाप करे वेही रहो। जेकॾहिं ससुई तुंहिंजे नसीब में हूंदी, ससुई तोखां केर बि खसे कोन वठंदो, पर जेकॾहिं ससुई तुंहिंजे नसीब में ई न आहे त पुट तूं छा बि करी ससुई तोखे हरगिज़ कान मिलंदी। बाबा साईं, ससुई त मां तव्हांखे नसीबनि खां सवाइ बि हासिल करे ॾेखारींदुसि। पोइ तव्हां वेठा ॾिसो त मां छा थो कयां। भगन यार ॼण पहाड़ मथे ते हुयो, लाए फिटो करे छॾियो अथव। हा दिलावर साईं, हाणे त सरदार साईं खे बि ख़बर पइजी वेंदी त केरु सॼणा ऐं केरु दुश्मन। भगन, सरदार साईं जो को बि ॾोह न आहे। हुनजो पुटु क़तल थियो, सो बि बेगुनाह, ऐं उहो बि नौजवान। अञा त हुनजे हथनि तां मेहंदीअ जो रंग बि कोन लथो हुयो, ऐं ज़ालिमनि हुनखे रत में लाल करे छॾियो। मथां वरी माण्हुनि बि सरदार साईं खे भुलायो
पर पोइ बि सरदार साईं मूंखे पंहिंजी ज़बान सां उफ़ बि न चयो। हा दिलावर साईं, सरदार साईं वटि माण्हूअ जी सुञाणप आहे। ऐं सरदार साईं खे पक हुई त दिलावर संदसि दुश्मन थी नथो सघे। हाशिम त घटि कोन कई, पर खेसि मायूसी खां सवाइ कुझु बि कोन कयो। हाणे चवे थो त दिलावर मूंखे भाकुर पाए। छो? दिलावर को सस्तो आहे। दिलावर साईं, मीरा जे करे हाशिम खे बि माफ़ करे छॾियो। हा दिलावर साईं, हाशिम खे हाणे खणी माफ़ कयो। हा गुलामू न, इहो ई त हाशिम खे सम्झाइणो आहे त मां मीरा खां परे रही बि ज़िंदा रही सघां थो। दोस्तो, दिलावर जे मुक़दर में हार लिखियल ई कोन्हे ऐं जीत मुंहिंजो मुक़दर आहे। ऐं दिलावर मुक़दर जो सिकंदर आहे। बेशक दिलावर साईं, असां सच जा साथी आहियूं ऐं इंशाअल्लाह ताला असांजी ज़िंदगीअ में कॾहिं बि शिकस्त कान ईंदी। भगन हाणे तव्हां हिते मुड़ुस माण्हू थी वियो त मां सरदार साईं जे ॻोठां चकर हणी अचां। ठीकु आहे न? ठीकु आहे दिलावर यारो यारी। मीरा, मां तोखे चयो हो न त सिज ओलह खां उभरी सघे थो, मच्छी पाणी खां बगैर रही सघे थी, पर दिलावर मीरा जो दुश्मन नथो थी सघे। हा राजिला, तूं सची आहीं। बराबर, मां दिलावर खे समझण में गलती कई। दिलावर त हीरो आ, उनखे केतिरो बि टोड़जे, पर हीरो त हीरो ई रहंदो आ। मीरा, दिलावर अंदर ही अंदर टुटी पियो आहे। हुन जेको बि कुछ कयो सिर्फ तो लाइ कुर्बानी ॾिनी। हुन चाहियो त तूं सुखी रहीं, राज जी राणी थी रहीं। हुनखे कहिड़ी ख़बर त तुंहिंजे मुक़दर में सुख लिखियल ई न आहे। राजला, हाणे मां सभु समझी वई आहियां। दिलावर जे रवैये सबब मां टुटी पई हुयसि ऐं दिलावर मुंहिंजे प्यार खे बेदर्दी सां ठुकरायो हुयो। इन करे मां दिलावर खां इंतकाम वठण जे लाइ शाहज़ेब सां शादी कई ऐं दिलावर इहो सभु कुझु इन जे करे कयो त मां शाहज़ेब सां शादी कयां ऐं राणी थी रहां। पर मूं त समझो हुयो त दिलावर बेवफाई कई आहे। मीरा, दिलावर शाहज़ेब जा कातिल ॻोल्हे इहो साबित करे छॾियो आहे त हुन इहो सभु कुझु तुंहिंजी ख़ुशियुनि जे लाइ कयो आहे। हा राजला, दिलावर इहो सोचियो हूंदो त हू ग़रीब आहे, बेघर आहे ऐं हू मूंखे सुख न ॾेई सघंदो। पर दिलावर खे कहिड़ी ख़बर त जेको सुख ऐं सुकून प्यार में आहे उहा दुनिया जी कंहिं ॿी शइ में न आहे। ख़ैर, हाणे छा थींदो राजला, जेको थियणो हुयो सो त थी वियो। हाणे असां वटि पछताव खां अलावा कुझु बि न आहे रहियो। मीरा, हाणे बि वक़्तु न आहे वियो। तुंहिंजे गुलशन में खोड़ गुल टिड़ी सघनि था। न राजला न, हाणे त इहो मुंहिंजे लाइ सोचण बि गुनाह आहे त मां दिलावर जे लाइक़ु रही आहियां। हिन सरदार साईं जे दिलि खे धक रसाइण नथी चाहियां। हाणे इहे फासला ई रहंदा। मीरा, तुंहिंजो इहो फ़ैसिलो जज़्बाती हूंदो। अञा वक़्तु पियो आहे, तूं थधे दिमाग़ सां सोचे पोइ फ़ैसिलो कजां। राजला, हाणे सोचण ऐं सम्झण जे लाइ बचियो छा आहे? बसि रब साईं खां हिकिड़ी दुआ आहे त ससी ख़ैर सलामती सां पंहिंजे घर वारी थिए। मीरा, अलाह कंदो त ससी बि जग जहिड़ी थी वेंदी, पर तूं दिलावर जे लाइ सोचजांइ। चङो, आऊं हलायां थी। हेलो,
दिलावर किथे आई? छा अञा बि तूं मूंखां नाराज़ आहीं छा? न सरदार साईं न, मां तव्हां खां कॾहिं बि नाराज़ न आहियां थियो। मुंहिंजी एतिरी मजाल किथे आहे जो मां तव्हां खां नाराज़ थियां। छा तूं पंहिंजो इनाम वठण न ईंदे? सरदार साईं भाकुरी तव्हांजो मुंहिंजे लाइ इनाम आहे। तव्हांजो शफ़क़त भरियो हथ मुंहिंजे लाइ इनाम आहे। जेकॾहिं तव्हांजो शफ़क़त भरियो हथ मुंहिंजे मथे ते हुजे त ॿियो मूंखे छा घुर्जे? दिलावर तो न सिर्फ़ शाहज़ेब जे कातिल खे ज़ाहिर कयो आहे, पर उन खे पकड़े मूं वटि आंदो आहे। इन खां वधीक सचाई, ईमानदारी ऐं वफ़ाई ॿी कहिड़ी थी सघे थी दिलावर? इन करे तूं इनाम जो हक़दार त आहीं न। सरदार साईं मां अव्हां खां परे न आहियां। मुंहिंजो साथ अव्हां सां पाछे वांगुरु आहे। दिलावर छो ॿेले में रही पियो आहीं? तो ते कहिड़ा केस आहिनि जो वञी ॿेलो वसायो अथई? ॿेले में त जानवर रहंदा आहिनि। दिलावर तूं त हिकु बहितरीन इंसान आहीं। साईं हाज़ुर, मां पहुतुसि। ठीकु आहे, मूं चयो न अचण जी कर। साईं दादा मूंखां वॾी ग़लती थी वई। मूं दिलावर जहिड़े दोस्त ते शक कयो, हुनखे घटि वधि ॻाल्हायो, पर हुन जवान जे पुट कॾहिं मूंखे मयार बि न ॾिनी। हाशिम मां त सदाई तोखे चवंदो हुउसि दिलावर तुंहिंजे लाइ हीरो आहे, हीरो, पर तो कॾहिं मुंहिंजी ॻाल्हि ते एतबार ई न कयो। पर शुक्र आहे अल्लाह साईं जो, हाणे त हाशिम तुंहिंजी अखि खुली वई न। साईं दादा मुंहिंजी अखि त खुली वई, पर मुंहिंजी किस्मत त सुम्ही पई आहे न। मूंखां दिलावर जहिड़ो दोस्त हलियो वियो। तूं फिक्र न कर हाशिम, दोस्त रुसंदा बि आहिनि ऐं परचंदा बि आहिनि। हाशिम तूं हिकिड़ी मुंहिंजी ॻाल्हि ॿुध, तूं वञी भाउ दिलावर खे परचा। कहिड़ो मोह खणी वञी परचायांसि? साईं दादा हू मूंखे ॾिसे थो न, रस्तो ई मटाए थो वञे। यार साईं दादा दिलावर मूंखां रुठो न आहे, मूंखां कावड़िजी वियो आहे ऐं ख़बर न आहे त हुनजी कावड़ अलाए कॾहिं लहंदी। दोस्तनि जी कावड़ घर खां ला हूंदी आहे भाउ हाशिम, पाणी जे फोटे वांगुरु। हाशिम भाउ तूं परेशान न थी, तुंहिंजो ऐं दिलावर जो मां ज़रूर ठाहे कराईंदुसि। ठीकु आहे साईं दादा, पर मां तो वटि इन लाइ आयो हां त तोखे ससीअ जी शादीअ जी दावत बि ॾियां ऐं बहादुर खे मुंहुं ॾियण लाइ मूंखे यार तुंहिंजी ज़रूरत बि आहे। हाशिम ससु ई त मुंहिंजी बि न्याणी आहे ऐं दिलावर बि हाणे ॻोठ में ज़रूर ईंदो। इन्ही करे बहादुर खे का जुरियत न आहे जो असांजे हूंदे तव्हांजे ॻोठ में अचे। कोई बि जहिड़ो हाल आहे हाज़ुर आहे, मां हर हाल में तोसां भाउ हाशिम निभाईंदुसि। साईं दादा हीअं कर, पंहिंजी संगत खे चयो त अची मुंहिंजी वताक ते रह। ठीकु आहे हाशिम भाउ, मां अॼु ई संगत खे चवां थो ऐं तुंहिंजो इहो कमु थी वेंदो। चङो साईं दादा, मां हाणे हलां थो। यारो यारी यारो यारी सदाई गॾु। महिरबानी। जे भाई जन्नती थिया, जे भाई जन्नती थिया थी हैदर जो हुबदार,
खोड़ करी खैरातूं तोड़े हज करी हजार उन्हीं मां बिस्ती बेज़ार जंहिंखे इश्क नाहे अलीअ जो संगत यार मदद हाजी शरीफ तू हिते असां तो तोखे सॼी बेले में ॻोल्हियो आहे। केरु आहीं तूं? केरु आहे हाजी शरीफ? मां मवाली आहियां, मवाली। हिन माशरे जे सफ़ेद पोश माण्हुनि जो सतायल मवाली। जंहिंखे पंहिंजनि प्यारनि ऐं क़िस्मत लोधे कढी छॾियो आहे। हाजी शरीफ ये तोखे छा थी वियो आहे? तूं छा थो चई यार? उठ चलूं, बेले में सॼी संगत परेशान आहे। केरु हाजी शरीफ? हाँ, केरु हाजी शरीफ? मां कंहिं हाजी शरीफ खे कोन थो सुञाणा, कंहिंखे बि कोन थो सुञाणा। हाजी शरीफ तोखे छा थी वियो आहे? किथे तूं नशे में त न आहीं? हाणे त मां होश में आयो आहियां, हाणे होश में आयो आहियां। मूंखे ॿीहर दुनियादारी जे नशे में न विझ, न धिकोरे मूंखे दुनियादारी जे नशे में। हलियो वञ, हलियो वञ, केरु बि आहीं, हलियो वञ। मूं सभु रिश्ता, सभु दोस्त विसारे छॾिया, विसारे छॾिया, विसारे छॾिया। न मुंहिंजी कंहिंखे परवाह आहे, न मूंखे कंहिंजी परवाह आहे, कान्हे परवाह कंहिंजी। अजायो मथो न खा, हलियो वञ हितां, हलियो वञ। ठीकु आहे शरीफ, मां हाणे वञा थो। मूं तोखे सुञातो न यार, मूंखे माफ़ कजांइ। मूं सम्झो तूं हाजी शरीफ आहीं, पर न, तूं को ॿियो माण्हू आहीं। तूं जे हाजी शरीफ हुजी आहे न त गुलज़ार लाइ उथी पई आहे। गुलज़ार जे लाइ? छा थियो आहे मुंहिंजे भाउ गुलज़ार खे? हाजी शरीफ दिलावर गुलज़ार खे खंबे खणी वियो आहे ऐं गुलज़ार खे सरदार शाह ज़मान हवाले कयो अथई। छो? गुलज़ार ते शाह ज़ेब जो खून साबित थी वियो आहे। शायदि सरदार शाह ज़मान गुलज़ार खे न माराए छॾे, इन करे असांखे तकड़ी कार्रवाई करणु खपे। चङो संगत, मां हाणे हलां थो। यारो यारी जमाल काॾे पियो वञी? बनी ते पियो वञा। 2-3 ॾींहं बनीअ ते न वेंदो कर। बहादुर झेड़ो झेड़ो पियो थो करे। सुठो अथई कुझु ख़्याल सां घुमंदो कर। हाशिम खान है, जे बहादुर खान विढ़ंदो न, विढ़ंदो मांस। मां को बहादुर खां ढिॼां थो छा? हा हा, मूंखे ख़बर आहे तूं 30 मार खानी।
पर जीअं चवां थो तीअं कंदो कर, घणो ॿाहिरि न घुमंदो कर। हिकिड़ो दफ़ो रुगो तुंहिंजी शादी थी वञे, पोइ इन बहादुर खे मां पाण ॾिसंदुसि। अलाए हाशिम, मतां सम्झी त बहादुर खां जमाल डिॼी वियो। न न, ईअं छो सम्झंदुसि? डिॼण वारी तुंहिंजी बूटी न आहे, पर हाणे हीअं कर, वापसि घर वञ। तुंहिंजी बनीअ ते मूं मज़दूर लॻाए छॾिया आहिनि, शादीअ ताईं तूं को बि कमु न कजांइ। हाणे घर वञ। ठीकु आहे, भला मां वापसि पियो वञा।